शान्तिर बाजार बखाक्तिनि गंगाराय आमचाइनि सुरेश रियां तालसानि स्लाइबो गोबां ओंखा खोमामानि नगनि अंखरि थांमानि सुरेश रियांनि बखरक बकिसा हामथाया बर गोबांमा रिपिट बनो गोबांमा थायनो नायतुखा नुखुनि बरक फियाबा मानिया सुरेश रियां शान्तिर बाजार हातियो फाइनाय बरक रकनो मनि कथखाय ककथायरक साय खनारिवो तै रचाब मुंरक रचाबै खनारिवो बलिउड नि सिंगर कुमार सानुनि रचाब मुंरकनो कक्तमान मिसिंति साइमानखा सुरेश रियां शान्तिर बाजारनि ट्रेन कावै कुमार घाट रेल स्टेशन सगयो आबनि यागुलो हिमते सगयो कयला सर आ जरावनो आफ्ताब आली मुंगै खरकसा सुरेश रियांनो लाम्बो हिमजाके नुगै बनो बाथाक रिवै कक संगै पायि आफ्ताब आली बिनि नग तलांगै थांगो गाहाम करंखेनो सुरेश रियांनो आबनि उलो सोशल मीडिया वो सुरेश रियांनि वीडियो खाई सोशल मीडिया वो रिवो कमाजा खनै अ वीडियो नो नुखा शान्तिर बाजार असेंबली एमएलए प्रमोद रिया बनगै आईपीएफ तिनि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी मानिक त्रिपुरा जनजाति मोर्चानि हास्ते कमिटिनि मेम्बर रामबाबु रियां संग लगियो तै कमाजाक सुरेश रियांनो आफ्ताब आलीनि नग थांगै गाहाम करंखे तुबि फैलेका सुरेश रियांनो तै नुखुनि बरकनि आरो याफरे रिखा तै नुखुनि बरक खा काहाम याफरका एमएलए प्रमोद रियांनो खबै आफ्ताब आलीनो बहायनो बरनि बसा कमाजाक सुरेश रियांनो मानफिमानि बाय এই যে উদার মানসিকতা দেখলাম দাদা না আজকে প্রায় 1-1.5 মাস ধরে তাইনে আপনার সুরেশ রিয়াং আমরা নাম ডাকি কুমার সানু বলে উনি বিধানসভা শান্তিবাজার বিধানসভা এলাকা মানে আমাদের শান্তিবাজার এলাকা থেকে তার মানে দেখা নাই তার প্রায় সময় আমার এখানে আইতো তাইনে এরপরে মাঝখানে প্রায় 1-1.5 মাস মতন দেখা নাই এর মধ্যে আমরা এই গতকালকে খবর পেলাম যে কৈলাসর একজন দাদা তার এখানে তার মিডিয়ার মাধ্যমে আমরা খবর পেলাম যে কুমার সানু এখানে আছে বা সুরেশ রিয়াং এখানে আছে তো তার কারণে আমরা এই এমএলএ দাদাকে জানাইলাম এমন হইতে আছে আমাদের শান্তিবাজার বিধানসভার লোক আমরা তাকে ফিরিয়ে আনতে দাদার উদ্যোগে এমএলএ স্যার প্রমোদ রিয়াংয়ের উদ্যোগে আজকে আমরা আইলাম তাকে এখান থেকে নিয়ে গিয়ে তার পরিবারের হাতে তুলে দেব থ্যাংক ইউ बेलायखे हामबाय तिनी ससियेल मीडिया इलेक्ट्रनिक मीडिया प्रिंट मीडिया नि बिसिंतै नरंनि बिसिंतै जों तिनी जोंनि सुरेश रियां नो खबर मानै माखाजों तिनी बिशेष कलायै कयला सरफाय सपयका तिनी आफ्तारदा बिन नगो जों मिया कक सालायखा सलाई माने बिसिङो तिनी जों तिनी आफ्तार दाबाय जों जुगाजुगै पूरा डिटेल्स बिन थानि नाहारै जों तिनी फायखा तिनी फाय माने मेन उद्देश्य काय तिनी सत्री शान्ति बाजार नि विधायक रेस्पेक्टेड तिनी प्रमोद रियां बहुत दागे मुंबाय बिनि दागे मुंबाय जों तिनी अर जों कोनो पार्टी हिंजा जाति हिंजाबै जों बनो जेहेतु सै हाबचानिबो बबु खरकसा बरक बले बाहायके टंका बाहायके साखा हनै बेनि दागे माबायबो न जों तिनी ए रसपैखा बनो माफायखा तिनी ए आफ्तार दानो बेलाय-बेलायके हामबाय बनोबो जेहेतु खरकसा बरंनो 6 दिन 3-7 दिन बर नारगै जोनो जे तिनी याव दिसायरमान बागै बनो बेलायके हामबाय तै कयनाय जतो त्रिपुरा सांथुं येफानंथुं उमाहाय बरक नुखांखाय केबो अब नाया सेरिया उबाहिरक तांथुं तांबि खरकसा हेल्पलाइन माने बेलाय केहाम बेलाय नाङो बरकने हेल्पलाइन माने के उबाहाय खलायै जों तिनी शान्ति बाजारनि फायका तिनी आताराम बाबु दङ बतो कायसा जनजातिनि स्टेट कमिटिनि मेम्बर ओमफ्राय तिनी बनो मानफायमानि बागै बेलाय-बेलायखे हामबाय खा टंटका बनो जों तिनी बिन नगद तुनि रिनाय नगद तिलाङै बिन नगनि गार्जेननो याफायदनाय हामबाय তুমি এখন যাইবো প্রিয় বন্ধুরা অনেক আসলে মায়া অনেক লাগে কারণ সেও মানুষ আর তাকে আমরা ভালোবেসে যতটুকু পারি আমাদের সাধ্যমতো আমরা আসলে এরকম বড় লোক নয় যতটুকু পারি কিন্তু মানবিকতাটা অনেক বড় আর
সেই মানবিকতার কারণে আমার খুব নজরে লেগেছিল তাকে, কারণ সে এমন পাগল অনেক আছে এই বাজারে, অনেক মানসিক ভারসাম্যহীন লোক আছে, অনেক আছে। আরেকজন ঋষি আছে, আরেকজন মনোজ সরকার আছে, এরকম আরও অনেক আছে। আমার এখানে আগে ছিল সুবল, এসব সব। কিন্তু সবাই বলতে পারতো আমাকে ভাত দাও, আমার খিদা লেগেছে, আমি ভাত খাবো, আমাকে ভাত দাও। সবাই বলতে পারতো দোকানে একটা চা খাওয়াও, একটা রুটি খাওয়াও। কিন্তু এই লোকটা আসলে সঞ্জয় এটা বলতে পারতো না কাউকে, কারণ সে কারো ভাষা বুঝতো না, এবং সেও কাউকে বললে মানুষ তার ভাষা বুঝতো না। দুটাই আলাদা আলাদা ছিল। তার জন্য সে ক্ষুধার্ত ঘুরছিল। আর যেখানে সে থাকতো, এখানে অনেকটি আমি অনেক সময় বলি গুন্ডা কুত্তা বলি, একটা কুকুরের গ্রুপ আছে যেটাকে আমরা মালিকহীন কুকুর। এই কুকুরের গ্রুপগুলা অনেক সময় বড় বড় গরুকে আক্রমণ করে, মানুষকে আক্রমণ করে। সেই জায়গায় পড়লে ভীষণ অসুবিধা হতো। আর বর্ডারের দিকে যেটা হইলে তো আর অন্যরকম হতো। যাই হোক, অনেক কিছু উপরওয়ালার অশেষ মেহেরবানি। আমরা ওকে ঠিকমতো তাদের গার্জিয়ান এবং ছত্রিশ শান্তির বাজারের মাননীয় এমএলএ প্রমোদ রিয়াং স্যারের উদ্যোগ এবং মানিক ত্রিপুরা স্যার, আবার এসডিএফও স্যার, কৈলাসরের এসডিপিও হিরঞ্জন স্যার, সবার উদ্যোগে, তার কেউ না থাকলেও দেখা গেছে অনেক মানুষ আছে, তার কেউ না থাকলেও দেখা গেছে তার জন্য মানুষ হৃদয়বান। এর জন্য সবাইকে ধন্যবাদ জানাই। আর আপনারা তাকে নিয়ে আরও ভালো রাখবেন, এটাই আমি আশা রাখি। ধন্যবাদ সবাইকে।